सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के पहिलका चरण में पड़ल रिकॉर्ड 64.64% वोट। 25 बच्छर के रिकॉर्ड टूटल। वोट देवे में मुजफ्फरपुर सबला अगाड़ी त पटना जिला सबला पछाड़ी रहल। मरद से बेसी मेहरारू लाइन में देखल गेलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज औरंगाबाद और भभुआ में चुनावी सभा के करतन संबोधित। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का कि बिहार में अब डर और भय के माहौल न रहल। उन्हें पूर्व मुख्यमंत्री लालू यादव कहलन, रोटी पलटे पलटते रहे के चाही, न तो रोटी जर जाए। मंगल ग्रह पर 2030 तक भारत यान उतार सका है। वंदे मातरम के 150 बच्छर पूरा हुए पर आज जगह जगह कार्यक्रम आयोजित कैल गेल है। राहुल गांधी जौन कनेडाई मॉडल के फोटो देखा रहलन है, वो कनेडाई मॉडल कहलन कि वो राहुल गांधी के पागलपन है। बाबा बागेश्वर सनातन एकता यात्रा शुरू कर दिलन है। बाहुबली अनंत सिंह और रीतलाल मंडल अपन वोट कल न दे सकलन। किउल नदी में डूबे से 2 लइकन के मौत के है खबर, तब 4 लइकन के बचा लेवल गए। 17 लाख के इनामी महिला नक्सली कमला सोरी के कैलन पुलिस के सामने आत्मसमर्पण। लखीसराय में उप मुख्यमंत्री विजय सिन्हा के वाहन पर पत्थर और गोबर फेंकल गए। फिलीपींस में कालमोगी तूफान से मरे वाला के संख्या 250 तक पहुंच गलक। अमेरिका मिंट मैन 3 के कैलक सफल परीक्षण। लेबनान पर इजराइल कैलक है हमला। रूस कीव पर दागल है मिसाइल। ट्रंप न्यूयॉर्क के नवनिर्वाचित मेयर के उड़ौलन मजाक। चीन, पाकिस्तान और अफगानिस्तान में भूकंप के झटका महसूस कैल गए। ईवीएम डिस्पैच और रिसीविंग सेंटर के जायजा लेलन डीएम। वजीरगंज के तरमा में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव कहलन कि अब बिहार न सहत परिवारवाद। गया जी में प्रशांत किशोर कैलन बिहार बदलाव रैली। गया जिला के 125 उम्मीदवार में 49 गो उम्मीदवार हत करोड़पति। तेरगन बौद्ध मठ में भिक्षुनी सभे के भेटायत गेसेमा के उपाधि। आओ अब कुछ खेल के समाचार। चौथा टी20 मैच में भारत ऑस्ट्रेलिया के 48 रन से हरा दिलक। वाशिंगटन सुंदर 3 विकेट झटकलन। दक्षिण अफ्रीका के खिलाफ ध्रुव जुरेल जड़लन शतक। विश्व विजेता भारतीय टीम राष्ट्रपति मुर्मू से कैलक भेंट। क्रिकेटर सुरेश रैना और शिखर धवन के 11 करोड़ 14 लाख के संपत्ति ईडी कैलक है जब्त। चल चले एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।